सुरेश किरण मानंदर वाजपेयी का जो है ज़्यादा इनाम भी आना चला पुला मजो नक्सिने जगह पला न्यागो खा छ यादा चाहिँ न्यो रक्तकाजी महर्जन लु निभाया मुद्दा भएको सकिपा थेको स्वेबले तले नापाङको सकिपा चिया सकिपा रहेमा नेपाल भाषा उगो सकिपा चिया सकिपा देखेर गाए नेपाल भाषा चिया सकिपा देखेर पला न्यागो खा अले त्यो थाहे अनालिपा मछिन क्लाबले गोसाले जोगो छगो सकिपा ध्याने बल्ला कासा जुल चिया सकिपा ध्याने बल्ला कासा उकी चिया सकिपा ध्याने बल्ला कासा प्रतिकाको निम्ति हैन उबले देखेको सकिपा न उखराए देखे चाहिँ जानाउ मन आठो ठाउँ मेरो लिपा हामीले नेपाल भाषा चिया सकिपा कासा मेगो छ जोगो जुल तो सकिपा कासा या थिथि खय त कया बचा आफ्नो छुछको छ खपुला दिया निम्ति जी थन नेपाल भाषा चिया सकिपा कासा घोषा पचा या छम दुज अनुभवमा नेपाल भाषा टाइम्समा सम्पादक सुरेश किरण मानन्दर जो यात इनाम आयो सक्षिता जगलपा थौ जेजङ जिउ नेपाल भाषा शर्ट चियाको सकिपा कासा साहित्यदेखि चिट्ठी सक्षिता सुबा लसुस जिउ थो सकिपा कासा ठुक्ची जिउ त्यहाँ गाउँ ख जिउली त्यहाँ चिप्स सैदल जिउ त आशा दु कि तो त्यहाँ चिट्ठी सक्षिता अटिक येबु देमा के त मटिनायन दु देमा तो जिउ त्यहाँ या तठी नाप लियो ल्यायो सुलत रे पनि ख जुन आ सब याकमा है निर्णय ना सिफानु भने दिउ जिसा जगवा अनि ठो त्यहाँ गु देगा तो जिसा त्यहाँ त देगा त मुख लागि तो छ अभियानी रूपे तो सब मिशनी रूपे भाषा प्रचार मेरा तो संस्कृति प्रचार जाति प्रचार या हिसाब फिल्म देखो हो चित्ते सक्षिता फिल्म दिने जना तो फिल्म निर्माण होला वो फिल्म में लगी तो फिल्म देखियो लगी छिसा तेंगु फिल्म चित्त तो थियो हो जस्तै कि भाषा मासा जाति मै हो छौ अथे जीव भाषा मन्त भाषा हो छौ अथे जीव भाषा जीव मसिका हो छौ तो म ठाउँको भाषा के भने मखना हेर्छ तेंगु टिम जसा थियो हो तो झुगली फिल्म तो तेंगु टिम दुने चुना देखदा फिल्म हो तो तेंगु टिम बेले कारण जगा डाले तो फिल्म तो मिशनी रूपे जसा देखो हो तो ठो जसा सोया आ एकमै ठुकी पनि पब्लिक सोया में सी भाषा दो उकिने छिक्पी सक्ने सहभागी जाति तगा जसा आशयना पब्लिक सो है मतलब टिकट कया सोया हो वो टिकट कया सोया जा सुनिगा जुन जको मको सुनिगो पिने दिदी जिल्ला वो नेपालमा पिने अमेरिका बेलायत कनाडा आदि देशमा तो फिल्म केने छि भाषा दो वो केने भने चाहिँ तो नाप लाओ लिउ लाओ जको मको तो झुगली फिल्म छ पैकेज रुपे केने छि भाषा ख तो झिगु फिल्म गु झिसन देगा तो देखो पे नाप लिउ लियालु लाउला उठाउठा से देदो तर झिजो खना जला तो झुगली फिल्म देखु लाई छि 5 मिनट से उठके तर मेहनत यान दिदु उठके दुगसिया दिदु उठके लगाने नै यान दिदु वेगा भी सक्षिता हपा तिबो बिउ लेखना तो फिल्म त देश विदेश से प्रचार नै के छिपली गोसा दो वो सबले जसाले छिपली सहभागिता चाहिँ आशा यार तो फिल्म म सब त नपाउ चला आ यखमा न्यू वर्ष निको में छिपली गोसा दो वो निको फिल्म म सबैना छिपली सक्षिगुन थुक्पे उत्साह बटी रहेको छ आशा जना नेपाल भाषा साहित्य जुनेको सुरु से जुने आएर फिल्म देखि बुझा निकटको नेपाल भाषा चियाको संगीत कथा देखाउन घोषणा गर्नु अनि यो फिल्ममा जति चित्रको दिएगी उकेले चित्रको टुक्कै उत्साह गर्दै देखिँदै या आशा जना नेगु दया पछला का आमै तक धुने नेगु दया पछला का आमै राबले थनै चिपिन्ता छम छ चला रहे इगो चला इया धुने छिपिन्छ नेपाल भाषा पिडले धुनको विभिन्न साहित्य वो कविता जुइफो भाषा जुइफो चिबाखा जुइफो उपन्यास जुइफो उकिया त छि आफ्नो छि आसँग पा देगा छिपुछ नेवैदिमा अले उकिया कासा कासा त निम्ति दुदिनेको इ जिता न तसला का आमै तक अथे रहेको चला लिपा अले उकिया शिल्पा दिगु ज्या
योनाका दुनिया खुनु अथेरेगु झिन महाकवि सिद्धिदास महाजय भूमि खुनु जुई तो छकुनी निम्ति सुतो जुल आफमा छे सिकसा जीवन संगीता सोयक पुरा जीवन संगीता छपुन्तना गुगुल संगीता नापलाता गुगु संगीता लुलाता गुगु संगीता मुनामिया सिरता चकलगा संसे नाका भइनो ख तस गुगु ची आ संगीता कासा ख थुगी गुली पा कि ध्वनि निकालो छ अथवा खैबो छ एजुनी आ थसुरगा रल्लासा छि तो जगह त तागा माया छ रासा छि सन मेगो जिन्यागो मिनेते दुने खो हल पता बिमा मेगो संके पाइ निम्ति अथे जुगुली आ थन सिरपा दिगो पाखे भने उकिए निम्ति थन छि सम बना तय गुदो नेवा नेलवा नपनपा मानव अधिकारवादी नेता छि सक्सिन अतिक हना बना तय मामा छि तस्को हने बम नेथने बम हने बम पद्मरत्न तुलाधर फाजो वेको थुए किमु पहा छ तो सिरपा वेकले सिक्किम त दियादी अले आ तो सिरपा नितिसे नेगो छतानी त ख इनेजिया जुई सिरपा इनेजिया जुई ढुंगा नेपाल भाषा ची आ सकिपा कासा नापंगो थने कोचाइ तो कासा जगु कोचागु ख सिमेन्ट क्षमा देश वेको भन्छ उसाम मदुगु जोले न भन्छ याकन यामागु जोल बक्ले नापा छिस लिया लु सिरपा पाके भने सिपसा स्वेट लिया लु सिरपा सुलाई फेजो आठो छ मु कथा छिस यातेना हलिउड बलिउड जसा खामा पिकाई आ छिथा चाहिँ ठोक्पलिगु अले पद्मरत्न दाइना ठुके नाको या पना दिए Pasal waktu ke kucing ala, sebenarnya luar boleh parbar mana mana gak tahu. Pasal sudah saya kenapa ya, minggu saya ke om bos kau balik ini lah, kenapa? सिर्फ लागू दो भगवान द्वारा क्या लक्षण जैसा नेपाल भाषा चिया संस्कृत कासा बसिपौ तो बसिपति चौधो थुपानो नापाङ नेपाल भाषा चिया संस्कृत कासा चिन्छ छ वो सुच्या निर्देशक नाम हुई अथुकी यादव दास भोजु भयो भाषा निर्देशन यानादिगु एबीसीडी पोखरा या भवया पकुमपारा ख्यास संकिपा लियाली सिरपा त्याके त तालागु जुल संकिपा या सकल त्यहामो जकानि पिन्तुना देछाया हितुना पकुमपारा खाया निर्देशक भाजु यादव दास भोजु भयो थाना जाते इना पेरे थला वेखलो निङरा दाया सिरपली ससै वेका त सुबा पोना देछागु दो वेका पोखरा मिसन भोजुमा खाओ पोखरा चुना वेका संकिपा देगा दिगु त पका ठीक छ या कबले बजा क्या खेला वेखलो नेपाल भाषा छौ हुनु संस्कृत लमिनाय संस्कृत देगा बना दिगु भई गुगु जाकले छ संस्कृत है वेखलो त्यो संस्कृत पोखरा चुना देगा दिगु छ तो सुगा पाउनु वेका त दो जुला अबे नेगु अलिया लेगु लागु सिरपा छ अस्तित्व निर्देशक भाजु रामकृष्ण खड्गी निर्देशन देखो आज की फिल्म से नेबोया
अस्तित्व संहिता निनेरो दाया लिया शेर्पा गुजुला निर्देशक रामकृष्ण खड्गे बाजु वा आरके फिल्म्स या शो थाना चाहता इनापियाना चना रामकृष्ण खड्गे बाजु चाहिए दिएको तो कला लिया शेर्पा ताका दिएको जला बजा संहिता अस्तित्व वेगैता यो भिन्तना दो वेगैता यो भिन्तना दो आशा भनेको बताउनु सोच यार अथवा जुम्सा बजा अफगा बिया शिल्प कोले बजा थाको थे जला एजले प्रेमियरको शिल्प लागो दो मीट 0 तो मीट 0 शिल्प लागो दो मीट ये नया शिल्प लागो था वो नया शिल्प था बेटा मीट 0 दर्शन देश के बाजू मुसलमान बसले जोगो नापाको चिया संस्कृत कसानो वेकया संस्कृत मिठो नापा नाप सुरक्षाको खर्चा कुक्ति वेकया मूल आतो वेकया यो को भिन्नता घोषणा करा दकेलपा नाप शिल्प निम्ति ख छिकपिसा सोले नाप शिल्प गुगु जुल्थे जो बजा आशा देगा दिसला चिकुने को सब बजा तामन देगा आशा मधुमुसा संगीता नाप शिल्प गुजुला आशा मधुमुसा सुनीता राजभण्डारी मेजुयाता थाना जाते यहाँ पे रचना आशा मधुको संगीता आशा मधुको संगीता निर्देशक सुनीता राजभण्डारी मेजुयाता थाना जाते यहाँ पे रचना अरे छगो मसिता था पतेला वेकला छिटा था खेसगन के माउ था सरगा अल्लाह था वेको गुनिना खनी सुनीता राजभण्डारी मेजुया गुनिना खनी गुनिया लस्ताना वेको ये सोचे भुंदना तकना आशा मधुको संस्कृत निर्देशक सुनीता राजभण्डारी मेजु बेटा एक संस्कृत नाप शिल्प चाको खा निर्देशक सुनीता राजभण्डारी मेजु छोटो जाते हैं बाबिया मतलायना चाहिँ आथन्तको जी गुल्लो हो थो संख्या बाई लिचो जको मखो तो संख्या बाई लिचो रह्यो जी मतलब बोले से ना यो मा भयो बति माया मतिना खाऊ एजिया जी स्पेशली मिला सिकेन अझ मिसा जी सँग मिसा ख मान ख म मा जिया चाहिँ जी सँग मा भयो लागि जी सँग या मा दाइ ठुले जी खंका जो ब्रह्म जाऊ अछपि थोय थुके चाहिँ जिता थो प्लेटफर्म जाता थुके यो पे प्लेटफर्म पे जी यो धन्यवाद म विषय मगा सुबह यो अले हाना जी थेपति हाना चाहिँ मा भ्याइलिटी जिउटी मसितले जो सेवा याउटी जिउटी बचाउन विषय यो सिक्दा यो सुबह एकको भूमिका विशेष एकको सुबह दो आज हिसा मेगो संस्कृता गुगु प्रतिकाजु दिला उगु संस्कृता यो हपा कथा न्यारो दान दिएको जाजो समय बजी पुचाया नेवा छै नेवा हो जुई अब क्रिएसन हो समय बजी पुचाया थाना सुरेन्द्र मानन्दर भाजु छै छना दिएको दो छना लखन बेबी सब वेका पनि को हना वेका पनि को हपा कथा छी बचा मगा मचा जुइफु छिके यकोना या मानेको सेके मानेको न छिके देखो एजुली खना छुना कथा मगा मचा जुले दल्ला से छिसा थो सेके माने देखो छिसा चाके वेगैमा यो कोइको भित्तना दो बतिकाइ दिला यो कोइको सुधा दो अथे मेरो फना छोरा राकेश कमल मसिका
मसिका संघपाया निर्देशक राकेश डंगोल भाजु भाजुना पनि न्याने झ्याते इनापे रचना राकेश महर्जन भाजु क्षमा छ राकेश महर्जन भाजु पनि झ्याते इनापे रचना राकेश महर्जन भाजु अथवा मेरो लिचो हुने प्रोडक्सन या लिचो तो किया निर्देशक साइडी वा निर्देशक पवन जोशी खाना साइडी से पाहा हुने प्रोडक्सन या लिचो पवन जोशी भाजु खाना खासा अथवा प्रज्वल शाक्य भाजु या नेवया सुचेतना संस्कृतया प्रज्वल शाक्य भाजु खाना जासा ठुलो बच्ची आशंका कासा संस्कृत कौमी पिन जगह मखसे संस्कृत कौमी मखपिसाना बतिकाले जल प्रज्वल शाक्य खदकले नापाङ कुता छ वेकाइतना यकैको पिन्तना मेरो खोप मिडिया सर्कल या नेवया मा भा हरिकृष्ण दुवाल हरके माइला यता थाना झ्याते इनापे रचना अथे मेरो संकिपा मध्यान्ह कंसा कार्य नेवया यहाँ भा मध्यान्ह कंसा कार्य नेवया यहाँ भा क्योंकि ये निर्देशक दिशा कमल रत्न तुलाधर व मध्यान्ह रत्न तुलाधर कसा निम्नमध्ये सम्झाउन अले अथवा संकिपा देगा दिपिको झिसा फ शिल्पा हो हपा कथा ल लाग्नु जुल त्यो छगु तो विश्वज्योति सिनेमा हल या सो छम खन प्रतिनिधि दशका झ्याते इनापे रचना विश्वज्योति सिनेमा हल या सो छम खन झ्याते इनापे रचना अझ नेम बिरुमान प्रजापति वेगया प्रतिनिधि कथा खन जी छैजौ खना बिरुमान प्रजापति या खन मतैमा मनु छैजौ जी खनौ ख अनि किजासका जास विश्वज्योति सिनेमा हल प्रतिनिधि झाते इनापे नचना राजेन्द्र जो विश्वज्योति सिनेमा हल में राजेन्द्र जो राकेश विश्वज्योति सीधा हपा बेदेला ग्वाली एमदेला के नबे यो सुगा देशा संगका बिन्दु फुल्ल लाग्दैन उठा वेका राजीव मेहता जो विश्वज्योति हल मैनेजर राजीव जी यता सुगा दो शिल्पा इन्हें ज्यादा फने खोजागी जला लिस्लिसे तो ज्यादा खोजागे नहीं हो बच्चा अपना फालो नुमा फटल दिया निंदी जी थोया नु पहा अने बानो पद्मरत्न तुलाधर बाजिया ते गिना पेला अनि बाजी सकले पास्पी सत्ता दुनगला ने चेंज जलपा तो निवा भाया सौ की पाया इंडियन बड़ा काटा शिल्पा चाकबी जी पिंडा शिल्पा लाया गया प्रश्न लेटाया रह्यो नेपाल भाषा आन्दोलन असम कार्यकर्ता कथौँ यस्तो खण्ड होला भाषायुग साहित्ययुग संस्कृतियुग जातियुग पहिचानयुग अस्तित्वयुग अधिकारयुग यस्तो उसी मध्य छौ माध्यम तक बाटो माध्यम रह्यो ठोकने संस्कृति मुला संचार है क्योंकि संकिपाया विकास निम्ति तो व्यतु कुटो तस्कै चेठा भयो जिनसिपे सकिद ठोकुटले गतिकै दिउने एको सुबान देखाइदैन अनि आशा छुयाना ढाका आसुकी त गथे दिन चाहिँ सोयामा आछि
प्रविधि समस्या धनी साधन स्रोत धनी कलाकारिता धनी यो चाहिँ समस्या धनी सादा राज्य पार्टी घुम्नु पठाया जुवाले मरू एजुसान जिसों छौ पिसाया छौ मां भया ढका छौ मां दे ढका छौ पहिचान ढका गुरिना कुटाइना वन तस्कान तो छा बहु संतला उकिन चाहिँ जी हान न सिक्पि छन भोटे कैदी पि हो मेपि न आउ प्रतियोगिता मेपि न मेको ठए अझ तस्कान बालको तस्कान तो झ्याक भोटे कैदी ढका जी यहाँ छैन अहिले कसै न त छन भोटमा जो कथा आउ प्रतियोगिता विशेष छटे असिन धाउरो उकि सुयान लथे स्क्रिप्ट समस्या जो रहा था स्क्रिप्ट चाहिँ भी माफी न संदेह पहले स्क्रिप्ट चाहिँ भी मासा जीन चाहिँ भी तो तैयार था फिर जो खराब रखा लगा न्यू सपना प्याए तो ओके ना जी से अब ले छो न्यू वो सिनेमा देखे तो कहीं जा लगे देखो चले दया सक्षिता आनंद जो जल पावा आनंद सुबह